रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे सामीन खे सिक ऐं प्यार भरियो सलाम क़बूल हुजे। अॼु 31 मई 2018 ख़मीस जो ॾींहुं 15 रमज़ानुल मुबारक 1439 हिजरी। अव्हां जे पसंदीदा प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अव्हां जो मेज़बान फाज़िल चन्ना कराची खां कश्मीर ताईं जूं ताज़ियूं ऐं अहम ख़बरूं साण करे हाज़िर ख़िदमत आहियां। सामीन, अॼोके प्रोग्राम जो अहम ख़बरूं। बलोचिस्तान असेंबलीअ पारां जुलाई बजाए अगस्त में चूंडूं कराइण जो ऐलान। MQM क़ौमी असेंबलीअ में धोखे सां जुदा सूबे वारी करारदाद आणण में नाकाम। घोटकी, खारान, कसूर ऐं शेखपुरा जूं तकबंदियूं रद्द। परियाल टालपुर ते अकामू रखण करे हाई कोर्ट में केस दाख़िल। नेब सोहेल अनवर सियाल ऐं वसीम अख्तर ख़िलाफ़ जांच जो हुकुम ॾेई छॾियो। तहरीक इंसाफ़ निगरान वज़ीर अज़म ऐं पंजाब जे वॾे वज़ीर ते विरहाइजी वई। PPA पारां उमेदवारनि जे इंटरव्यू में अली गौहर, अली मोहम्मद महर, पीर नूर मोहम्मद, अरबाब लुत्फ़ ऐं लाट ख़ैर हज़ुर। ग़ालिब डोमकी, इमाम बख्श जतोई ऐं ताहिर कोसो PTI में शामिल। सचल जे मेले जो सरकारी तक़रीबूं शुरू। सखर में पोहरियत मुमताज़ जो मौत पुलिस जे तशद्दुद सबबि थियो, रिपोर्ट पधरी। मीरपुर ख़ास में चूंडुनि लाइ नवां उमेदवार पुराणा जियाला कावड़जी पिया। ठठे जो SSP हसीब अफ़ज़ल बेग करप्शन इल्ज़ाम हेठि मुअतल। बेनज़ीर क़ादरी ऐं मुस्तफ़ा क़तल केस ॿीहर खोलण जो हुकुम। कंबर में हमराह भेण ऐं माइट खे क़तल करे छॾियो। शहदाद कोट में कॉलेज जे प्रिंसिपाल ते हमले ऐं कॉलेज जे प्लाट ते कब्ज़े ख़िलाफ़ उस्तादनि ऐं शहरियुनि जो एहतजाज। शाहिद अहवान जी रिपोर्ट ऐं सीनियर सहाफ़ी दस्तगीर भट्टीअ जो लेख। निगरान हुकूमत ऐं पुलिस जो ईंदड़ चूंडनि में किरदारु ऐं ॿियो घणो कुझु शामिल आहे। सामीन, असां पंहिंजे प्रोग्राम जी शुरूआति हिन अहम ख़बर सां करियूं था। बलोचिस्तान असेंबली सूबे में आम चूंडूं 1 महीने लाइ मुलतवी करण जो ठहराउ मंज़ूर करे छॾियो। उन सिलसिले में घरू वज़ीर सरफराज़ बुगटी आम चूंडूं मुलतवी करण जी करारदाद बलोचिस्तान असेंबलीअ जे सेक्रेटरेट में जमा कराई, जंहिंखे बाद में ईवान में मंज़ूरीअ लाइ पेश कयो वियो, जंहिंखे ईवान मंज़ूर कयो पर नेशनल पार्टी रद्द कंदे बाइकाट करे छॾियो। उन ठहराउ में मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त जुलाई में चौमासीअ जूं सख़्त बरसातूं पवंदियूं, जंहिंसां माण्हू लॾपलाण कंदा। उन महीने में माण्हू हज अदा करण लाइ सऊदी अरब वेंदा। वोटरनि जी अक्सरियत सूबे खां ॿाहिरि हुजण करे चूंडूं मुतासिर थींदियूं, तंहिं करे चूंडूं जुलाई बजाए अगस्त में करायूं वञनि। हिन चयो त बलोचिस्तान में निगरान हुकूमत लाइ सलाह मशवरनि जो मरहलो जारी आहे ऐं आम चूंडुनि लाइ बि घणो वक़्तु घुर्बल हूंदो आहे। उन करे चूंडूं जुलाई बजाए अगस्त में करायूं वञनि त बहितर आहे। इहा करारदाद असेंबलीअ में पेश कई वई। इजलास हलंदे नेशनल पार्टी हुक्मरान धुर जे उन करारदाद जी सख़्त मुखालिफ़त कई, जंहिं ते नेशनल पार्टी जे मेंबर नसरुल्लाह बलोच ऐं घरू वज़ीर सरफराज़ बुगटीअ में झेड़ो थी पियो, जिन हिक ॿिए खे घटि वधि ॻाल्हाइण बैदि हिक ॿिए में हथ पुण विधा। नेशनल पार्टीअ जे मेंबरनि रहमतुल्ला ऐं नसरुल्ला चयो त असां उन करारदाद खे रद्द कयूं था। इहा इलेक्शन मुलतवी करण जी साज़िश आहे। अहिड़ी मौसम त सॼे मुल्क में हूंदी आहे। ॿियनि सूबनि त एतिराज़ नाहे कयो। अव्हां खे छाजी लॻी पई आहे? असां उन करारदाद खे पास करणु न ॾींदासीं। उन ते ॿियनि मेंबरनि विच में पई खेनि अलॻि कयो। वाज़े रहे त सदर मुमलिकत आम चूंडूं 25 जुलाई ते कराइण जो ऐलान करे छॾियो आहे, जंहिंजो नोटिफिकेशन बि जारी कयो वियो आहे। बलोचिस्तान हुकूमत जो मुद्दो अॼु राति जो 12 वॻे ख़तमु थी रहियो आहे।
आइनी तौर ते आम चूंडूं 60 ॾींहनि अंदरि कराइणियूं हूंदियूं आहिनि, जंहिं ते कमु शुरू थी वियो आहे। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान चयो आहे त इस्लामाबाद हाई कोर्ट जे फ़ैसिले जी कापी न मिली आहे। आम चूंडूं पंहिंजे वक़्त ते थींदियूं। काल्ह इलेक्शन कमीशन जे तर्जुमान जो चवणु आहे त तकबंदियूं खे कलअदम क़रार ॾियण बाबति इस्लामाबाद हाई कोर्ट जो फ़ैसिलो अञा ताईं असांखे न मिलियो आहे। इलेक्शन कमीशन आम चूंडुनि लाइ समूरा इंतज़ाम करे छॾिया आहिनि, उन करे चूंडुनि ते को फ़र्क़ु न पवंदो। इलेक्शन शेड्यूल पंहिंजे वक़्त ते जारी थींदो, चूंडूं बि वक़्त ते थींदियूं। तर्जुमान मूजिबि अदालती फ़ैसिले सां का देरि न थींदी। वाज़े रहे त इस्लामाबाद हाई कोर्ट में तकबंदियुनि जे हवाले सां दरख़्वास्तूं शुनवाईअ हेठि आहिनि ऐं उन सिलसिले में अदालत कुझु ज़िलनि जे तकबंदियुनि खे कलअदम क़रार ॾेई छॾियो आहे। अहम ख़बर आहे त तहरीक इंसाफ़ निगरान वॾे वज़ीर नासिर महमूद कोसे जो नालो वापसि वठण जो फ़ैसिलो कयो आहे। पंजाब असेंबलीअ में अपोज़िशन लीडर ऐं PTI अॻवान मियां महमूद रशीद ऐं पंजाब जे वॾे वज़ीर शहबाज़ शरीफ़ विच में निगरान वज़ीर आला लाइ अॻूणे ब्यूरोक्रेट नासिर खोसो जे नाले ते इतफ़ाक़ कयो वियो हो, जंहिंजो बाज़ाब्ता ऐलान बि कयो वियो आहे। मीडिया रिपोर्ट्स मूजिबि ॿिन्ही ॻाल्हि में इमरान ख़ान जी सदारत हेठि PTI जे कवर ग्रुप जो हिकु अहम इजलास थियो, जंहिं में पार्टीअ जे मरकज़ी अॻवाननि शिरकत कई। पंजाब में अपोज़िशन लीडर मियां महमूद रशीद चौधरी सरवर एजाज़ चौधरी ऐं ॿियनि वीडियो लिंक ज़रिए इजलास में शिरकत कई। ज़रियनि मूजिबि इजलास में पंजाब जे निगरान वॾे वज़ीर वारे मुआमले ते बहस मुबाहिसो कयो वियो, जंहिं में पार्टीअ जे मरकज़ी अॻवान नासिर खोसो जे नाले ते सख़्तु ख़दशनि जो इज़हार कयो वियो ऐं डिघे बहस खां पोइ पंजाब जे निगरान वज़ीर आला तौरु नासिर खोसो जो नालो वापसि वठण जो फ़ैसिलो कयो वियो। उन ॻाल्हि जी तस्दीक पंजाब असेंबलीअ में अपोज़िशन लीडर मियां महमूद रशीद बि कई, जंहिंजो चवणु हो त नासिर खोसो जो नालो वापसि वरितो आहे ऐं हाणे नओं नालो ॾिनो वेंदो। निगरान वज़ीर आज़म ऐं निगरान वज़ीर आला पंजाब जे नालनि ते जहांगीर ख़ान तरीन पारां चेयरमैन इमरान ख़ान खे कॉल करण जो इंकशाफ़ थियो आहे, जॾहिं त वाइस चेयरमैन शाह महमूद कुरैशी समेत केतिरनि ई ॿियनि अॻवाननि जे उन मामले ते हिकु बि न हली। तहरीक इंसाफ़ जे ज़रियनि जो चवणु आहे त तहरीक इंसाफ़ जे कोर कमेटी जे इजलास में वज़ीर आज़म ऐं निगरान वॾनि वज़ीरनि जे नालनि जे हवाले सां सलाह मशवरा थिया। इजलास में वज़ीर आज़म जस्टिस नासिरुल मुल्क ऐं निगरान वज़ीर आला पंजाब लाइ नासिर खोसो जो नालो साम्हूं आयो त चेयरमैन इमरान ख़ान ऐं शाह महमूद कुरैशी समेत ॿियनि केतिरनि ई अॻवाननि उन नाले ते ख़दशा ज़ाहिर कया ऐं उन्हनि जो चवणु हो त उन नालनि ते तफ़सीली गौर कयो वञे। पर इजलास में मौजूदु जहांगीर तरीन इमरान ख़ान खे उन ॻाल्हि ते राज़ी करे वरितो त निगरान वज़ीर आज़म नासिरुल मुल्क ऐं पंजाब जो निगरान वॾो वज़ीर नासिर खोसो खे कयो वञे ऐं उन्हनि ॿिन्ही जे मुक़ररीअ सां तहरीक इंसाफ़ खे कंहिं बि क़िस्म जो ख़तरो आहे। पर हाणे सोशल मीडिया ते कुझु ख़बरूं हलण खां पोइ PTI में निगरान वज़ीर आज़म ऐं पंजाब जे वॾे वज़ीर जे हवाले सां पार्टी अंदरि ख़दशा पैदा थी विया आहिनि ऐं उन मामले ते पार्टी ॿिनि हिसनि में विरहाइजी वई आहे। अहम ख़बर आहे त काल्ह क़ौमी असेंबलीअ जो इजलास स्पीकर अयाज़ सादिक जी सदारत में थियो। इजलास में अक्सर मेंबर तक़रीरूं करे ईवान मां निकिरी विया ऐं 342 जे ईवान में सिर्फ़ 16 मेंबर मौजूदु हुआ, जिन मां 14 मेंबर MQM, हिकु PTI ऐं हिकु हुकूमत जो मेंबर वेठो हो। उन मौक़े ते स्पीकर इजलास जी सदारत छॾे पैनल ऑफ प्रिज़ाइडिंग जे मेंबर MQM एस इक़बाल क़ादरीअ जे चेयर हवाले कई त MQM मेंबर चेयरमैन जी सदारत ऐं PP मेंबरनि जे ईवान में अदम हाज़िरीअ जो फ़ाइदो वठंदे सिंध में अलॻि सूबो ॾखण सिंध जे नाले सां क़ाइमु करण जी क़रारदाद तयारु करे पेश करण जी कोशिश कई। उन मौक़े ते MQM जे सलमान बलोच चयो त इजलास में हिन वक़्तु MQM मेंबरनि जी अक्सरियत आहे, हू जेको कुझु चाहीनि मंज़ूर कराए सघनि था। हिन चयो त मुल्क में
इंतिज़ामी बुनियादनि ते 20 सूबा हुजणु घुरिजनि ऐं सिंध में ॾखण सूबो ठहिणु घुरिजे। MQM जे अली रज़ा आबदी चयो त मूंखे ॾखण सिंध सूबो ठाहिण लाइ ईवान में क़रारदाद पेश करण जी इजाज़त मिलणु घुरिजे, जंहिं ते पैनल ऑफ चेयरमैन एस इक़बाल चयो त क़रारदाद आइन मूजिबि असेंबली सेक्रेटरेट मां अचणु घुरिजे, ईअं सिधी पेश नथी करे सघिजे। जंहिं ते अली रज़ा आबदी चयो त वफ़ाक़ी वज़ीर शेख आफ्ताब ईवान में मौजूदु आहे ऐं अक्सरियत क़रारदाद जे हक़ में आहे, जंहिं ते अवां भले ईवान खां राय मालूम कयो। उन दौरान MQM मेंबरनि ईवान में घोड़ शुरू कयो ऐं शोर वधी वियो त एस इक़बाल क़ादरी इजलास अॼु सुबुह 11 वॻे ताईं मुलतवी करे छॾियो। उन खां अॻु इजलास में MQM जे शेख सलाहुद्दीन पॉइंट ऑफ ऑर्डर ते ॻाल्हाईंदे चयो त कराची जे 1.5 करोड़ आबादीअ खे शुमारियात खाते घटि ॾेखारियो आहे ऐं वफ़ाक़ी हुकूमत थर्ड पार्टीअ खां ऑडिट कराइण जो वाइदो कयो हो, जेका हाणे वाइदे तां फिरी वई आहे। उन मौक़े ते MQM मेंबर ईवान मां वॉकआउट करे विया, जिन खे बाद में वफ़ाक़ी वज़ीर शेख आफ्ताब परचाए वठी आयो। जॾहिं त PP जे अब्दुसत्तार बचाणी चयो त मौजूदा हुकूमत आदमशुमारी वारे मामिलो ईंदड़ हुकूमत ताईं मुलतवी कयो आहे, जंहिं करे MQM मेंबर अजाया एहतजाज न कनि। अहम ख़बर आहे त सिंध मां जबरी तौर ते खंबे गुम कयल अदीबनि, सहाफ़ियनि, शाइरनि, पब्लिशरनि, क़ौमी कारकुननि ऐं आम माण्हुनि जी आज़ादीअ लाइ काल सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतियाती मुज़ाहिरा करे धरणा हया विया। जॾहिं त बुख हड़ताली कैंपूं पिणु क़ाइमु कयूं वयूं। उन सिलसिले में गॾु कयल मालूमात मूजिबि काल सिंध मां खंबे गुम कयल क़ौमी कारकुननि जी आज़ादीअ लाइ पक्का चांग मां कराची लाइ कामरेड ग़ुलाम मुर्तज़ा शर, ख़ादिम हुसैन शर, साजिद छांग जी अॻवाणीअ में निकितल काफ़िलो भिटशा पहुतो। काफ़िले जो भिटशा पहुचण ते जसकम अॻवान डॉक्टर नियाज़ कालाणी, सागर हनीफ़ बुढ़दी, दानश्वर ताज जोयो, प्रोग्रेसिव अलायंस जे अयाज़ मेमण, अब्दुल रशीद ॾेथो ऐं ॿियनि गुलनि जी वरखा करे इस्तक़बाल कयो। जॾहिं त काफ़िले जे अॻवाननि शाह लतीफ़ भिटाईअ जी मज़ार ते हाज़िरी भरे गुम कयल नौजवाननि जी बाज़ियाबीअ लाइ दुआ घुरी। उन मौक़े ते अॻवाननि जसकम अॻवान डॉक्टर नियाज़ कालाणी चयो त कुझु इदारा सिंध खे कमज़ोर ॾिसणु चाहिनि था। इहो ई सबबु आहे जो सिंध धरती जे क़ौमी कारकुननि खे खंबे गुम करे हिसाइण जी कोशिश कई पई वञे, मगर असांजा क़ौमी कारकुन कंहिं बि जबर ऐं ॾाढ आॾो झुकण वारा नाहिनि। लाड़काणू में सिंध एक्शन कमेटी जे सॾ ते प्रेस क्लब साम्हूं लॻायल 3 ॾींहंनि वारी बुख हड़ताल कैंप पुॼाणीअ ते पहुती, जंहिं बैदि सियासी, समाजी, अदबी ऐं क़ौमपरस्त पार्टियुनि जे अॻवाननि ऐं खंबे गुम कयलनि जे मर्द तोड़े औरत वारसनि ॿारड़नि सां गॾिजी शहर जे जन्हा चौक ते धरणो हयो, जिते धरणे खे तनवीर आरेजो, अज़ीज़ुर रहमान शेख, सफ़दर तुनियो, अशरफ कल्होड़ो, तारिक कोराई, अली रज़ा शाहाणी, ख़ान गफ़ार ख़ान, आफ्ताब मीराणी, यासिर शेख, कमाल ख़ान, मंसूर सुमरो, जमील गाद, उस्ताद ख़ालिद चांडियो, आसमा अबड़ो, होशू चांडियो, डॉक्टर सूमल खुश्क, डॉक्टर फ़हीम खुश्क, डॉक्टर एहसान बिजाराणी, रुक सिंधी, ख़ुर्शीद केहर, शाह मोहम्मद महर, सरफराज़ कल्होड़ो ऐं ॿियनि ख़िताब कयो। गोलाटची में जसकम आरिसर जे मरकज़ी अॻवान मीर आज़ाद पंवर, अबू नूहाणी, सिविल सोसाइटी जे नौजवान सथ जे ज़ुल्फ़कार शाहाणी, अमानुल्ला महरी जे अॻवाणीअ में GM सैयद चौक खां TV जर्नलिस्ट क्लब ताईं एहतियाजी रैली कढी वई। नौशर फिरोज़ जे सियासी समाजी धुरियुनि जे उहिदेदारनि, कारकुननि, औरतुनि, मासूम ॿारड़नि पारां प्रेस क्लब नौशर फिरोज़ जे अॻियां 72 कलाकनि वारी बुख हड़ताल शुरू करे छॾी आहे। बुख हड़ताल ते इख़लाक़ जोकियो, अख़्तर दरबेलाई, उस्ताद मजीद मरी, ख़ालिद गांगरो, ज़ुल्फ़ी मीराणी, सिंधी अदबी संगत जे मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी ज़ाहिद राजपर, ख़ादिम सियाल, अॻूणे डिप्टी अटॉर्नी जनरल सिंध नाले वारे
वकील अशफाक अहमद तगर, कासिम इसरान ऐं ॿिया सभई माण्हू वेठल रहिया। शाहपुर जहानिया में जसकम ऐं सिविल सोसाइटीअ जे अब्दुल फताह बुघियो, इमाम बख्श ॾाहरी, अली ख़ान लिगारी, मुस्तफ़ा मलाह, सरकश मुरीद ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में मुज़ाहिरो करे 2 कलाक अलामती बुख हड़ताल कई वई। नवाब शाह जे प्रेस क्लब ॿाहिरां जारी 72 कलाकनि वारी बुख हड़ताल ख़त्म कई वई। जसकम जे मरकज़ी अॻुवान डॉक्टर नियाज़ कालाणी, सिंध सागर पार्टीअ जे सरबराह मौलाना अज़ीज़ुल्ला बोहियो, सिंध तरक़ी पसंद पार्टीअ जे सैयद अतहर शाह, जसकम आरीसर जे सरमद मीराणी ऐं खंभे गुमकियल हिदायत लोहार जी नियाणी सोरठ लोहार बुख हड़ताल कैंप ते पहुची। बुख हड़ताल ते वेठल क़ौमी कारकुननि, अदीबनि, शाइरनि, सिविल सोसाइटीअ जे अॻुवाननि, यूनिवर्सिटी ऐं कॉलेजनि जे शागिर्दनि खे जूस पियारे बुख हड़ताल ख़त्म कराई। ठुल में स्टूडेंट एक्शन कमेटीअ पारां एहतिजाजी मुज़ाहिरो करे प्रेस क्लब अॻियां धरणो हयो वियो। गुडू जे सिविल सोसाइटीअ तरफ़ां अनीस भट्टी, अरसलान सुमरो, मंज़ूर लाशारी, ताहिर महर ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में वाबडा जे मेन गेट खां एहतिजाजी रैली कढी वई। दादू में पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो पारां प्रेस क्लब आॾो धरणो हयो वियो। मोहम्मद हाशिम, अज़ीज़ुल्ला शेख, अफ़ज़ल जमाली, सिराज ऐं ॿियनि ख़िताब कयो। जैकबाबाद में पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो पारां हिकु एहतिजाजी जुलूस शहीद भुट्टो हाउस खां ज़िले सदर नदीम कुरैशी, नूर मोहम्मद मंझो, अब्दुलसमी सूमरो, ख़ालिद बुरड़ो, मीर सजाद बलोच, दोस्त मोहम्मद चांडियो ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में कढियो वियो। नसीराबाद में पीपी शहीद भुट्टो जे मरकज़ी सॾ ते कारकुननि मुमताज़ अली कल्होड़ो, यूसुफ खोसो, शेराज़ पतूजो, साबिर लिगारी, आबिद पतूजो, मुस्तफ़ा कल्होड़ो, ज़ुल्फ़कार खोखर, सजाद सोलंगी ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में पार्टी ऑफिस खां नसीराबाद प्रेस क्लब ताईं एहतिजाजी रैली कढी वई। अहम ख़बर आहे त घोटकी, खारान, कसूर ऐं शेखपुरा ज़िलनि जूं तकबंदियूं काल अदम करार ॾिनी वयूं। जैकबाबाद ऐं उमरकोट समेत 9 ज़िलनि जे तकबंदियुनि ख़िलाफ़ दरख़्वास्त ख़ारिज। 6 ज़िलनि जे तकबंदियुनि बाबति फ़ैसिलो महफ़ूज़ कयो वियो आहे, जिन में सिंध जो घोटकी, कसूर, खारान ऐं शेखुपुरा ज़िलो शामिल आहिनि, जॾहिं त साॻी अदालत 9 ज़िलनि जे तकबंदियुनि ख़िलाफ़ दरख़्वास्तुनि खे रद्द करे छॾियो आहे, जिन में खानेवाल, करम एजेंसी, मानसरा, जैकबाबाद, उमरकोट, सवाबी, गुजरांवाला ऐं राजनपुर शामिल आहिनि। अदालत सियालकोट, हरीपुर, बहावलपुर, रहीम यार ख़ान, बन्नू ऐं चकवाल में थियल तकबंदियुनि ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो आहे। अहम ख़बर आहे त तफ़सील मूजिबि नवाज़ शरीफ़ ऐं ख्वाजा आसिफ़ जे अकामनि ते नाअहलीअ खां पोइ फरियाल टालपुर ते बि अकामूं रखण जो इल्ज़ाम हयो वियो आहे। सिंध हाई कोर्ट में शहरी मुअज़्ज़म अब्बासी पारां दरख़्वास्त दाख़िल कई वई आहे, जंहिंमें मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त पीपी अॻुवान फरियाल टालपुर बि अकामूं होल्डर आहे, खेसि असेंबली मेंबरशिप लाइ नाअहल कयो वञे। अदालत दरख़्वास्त ॿुधण जोगी हुजण ते 5 जून ते धुरियुनि खे दलीलनि लाइ तलब करे वरितो आहे। दरख़्वास्त में वधीक चयो वियो आहे त फरियाल टालपुर 2002 में पंहिंजी धीअ आयशा जे नाले ते दुबई में कंपनी क़ाइमु कई ऐं रक़म दुबई मुंतक़िल करण जा तफ़सील इलेक्शन कमीशन खां लिकाया। हिन पंहिंजो अकामो बि ज़ाहिर न कयो आहे। हिन चयो त कूड़ो हल्फ़ी बयान जमा कराइण ते फरियाल टालपुर अमीन ऐं सादिक नाहे रही, तंहिं करे फरियाल टालपुर खे नाअहल करे मथज़ केस दाख़िल कयो वञे। ऐं ख़बर आहे त नेब सिंध जे अॻूणे घरू वज़ीर ऐं कराची जे मेयर जे ख़िलाफ़ जांच जो हुकुम ॾेई छॾियो आहे। नेब चेयरमैन जस्टिस रिटायर्ड जावेद इक़बाल, सिंध जे अॻूणे घरू वज़ीर सोहेल अनवर सियाल ऐं कराची जे मेयर वसीम अख़्तर ख़िलाफ़ जांच जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सोहेल अनवर सियाल ख़िलाफ़ आमदनीअ खां वधीक मिल्कियत ठाहिण जे शिकायतुनि ते जांच थींदी। नेब MQM पाकिस्तान जे अॻुवान ऐं सिंध जे अॻूणे घरू सलाहकार ऐं कराची जे मौजूदा मेयर वसीम अख़्तर ख़िलाफ़ शिकायतुनि जी जांच जो फ़ैसिलो कयो आहे। उन ते
इख़्तियारनि जो नाजाइज़ इस्तेमालु ऐं 10 अरब रुपयनि जे घोबिन जो इल्ज़ाम आहे। अहम ख़बर आहे त घोटकीअ में पीपी तरफ़ां अली गौहर महर खे एनए 205 ते टिकेट ॾियण जी आछ कई वई आहे। अली गौहर महर सूबाई असेंबली जूं 2 सीटूं घुरी वरितियूं। पीपी क़यादत इनकार करे छॾियो। PS 20 मोहम्मद बख़्श महर ऐं PS 21 अली नवाज़ महर खे ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो। मुतालबो न मञण ते ॿई भाउर अली गौहर ऐं अली मोहम्मद महर बिलावल हाउस न आया। एनए 204 ते ख़ालिद लुंड खे टिकेट मिलंदी। सखर में जाम सैफुल्ला, अवैस कादिर शाह, अनवर ख़ान महर ऐं नासिर शाह ॿीहर बि टिकेटूं हासिल करण लाइ सरगर्म थी विया। महरीन भुट्टो ऐं नफ़ीसा शाह बि सिंध असेंबलीअ में अचण लाइ कोशिशूं करण लॻियूं। क़ाइम अली शाह बि उम्मीदवार आहे। हैदराबाद खां पोइ सखर, नवाबशाह ऐं मीरपुर ख़ासि डिवीज़न जे 9 ज़िलनि मां 100 उमेदवारनि खां इंटरव्यू वरिता। इंटरव्यू बिलावल हाउस कराची में पीपी पार्लियामानी बोर्ड जे अॻुवाणनि आसिफ ज़रदारी, बिलावल भुट्टो ज़रदारी, शीरी रहमान, फरियाल टालपुर, नवीद कमर, निसार अहमद खोड़ो, वॾे वज़ीर मुराद अली शाह, मंज़ूर वसाण ऐं ॿियनि वरिता। सभ खां पहिरीं इंटरव्यू सखर डिवीज़न जे उमेदवार जा थिया। घोटकी ज़िले में महर भाउरनि जो पाण में ऐं पीपी सां हलंदड़ तकरार निबिरी न सघियो। ज़रियनि मूजिबि पीपी तरफ़ां अली गौहर महर खे एनए 205 ते टिकेट ॾियण जी आछ कई वई आहे, पर अली गौहर क़ौमी असेंबली बदिरां सूबाई असेंबली जूं 2 सीटूं घुरी वरितियूं आहिनि, जंहिं ते पीपी क़यादत अली गौहर महर खे हिकिड़ी बि सूबाई सीट न ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे ऐं अहिड़ो पैगाम बि अली गौहर ताईं पहुचायो वियो, जंहिं करे अली गौहर महर ऐं संदसि भाउ अली मोहम्मद महर बिलावल हाउस ई न आया। अहम सुर्ख़ियत अली गौहर महर हालार पिताफ़ीअ खे सीट ॾियारण लाइ सरगर्म। पीपी क़यादत 2 मां 1 सीट अली गौहर महर खे ॾियण ते राज़पो ॾेखारियो। महर लुंड वारी सीट बदिरां बारी पिताफ़ीअ वारी सीट ते हालार लाइ टिकेट जी घुर कई। बारी पिताफ़ी वारी सीट महर जी सिफ़ारिश ते हालार खे ॾियण लाइ गौर करण लॻी। ज़रिया अली गौहर महर पीर पागारे खां बि इहा ई सीट हालार पिताफ़ीअ लाइ घुर करे रहियो आहे। होॾां पीर नूर मोहम्मद, अरबाब लुत्फ़ ऐं लाट इंटरव्यू लाइ न आया। मलाणी ऐं खटूअ जे पुट खे टिकेट खां जवाब। शाह महमूद कुरैशी खे हाराईंदड़ पीर नूर मोहम्मद शाह जीलानी दरख़्वास्त ॾियण बावजूदि इजलास में शिरकत न कई। गुल मोहम्मद लाट ऐं इंजीनियर मंज़ूर मेमन समेत लाट ख़ानदान जे कंहिं बि फ़र्द पीपी टिकेट लाइ अप्लाई न कयो। मीरपुर ख़ासि में नवां उमेदवार पुराणा जियाला कावड़जी पिया। अली नवाज़ शाह बिलावल हाउस न वियो। सैयद अली नवाज़ शाह दरख़्वास्त न ॾिनी। टिकेट जो आसरो न हुजण करे बिलावल हाउस वञण बदिरां तक में पहुची वियो। पार्टी टिकेट न ॾिनी त अली नवाज़ शाह आज़ाद चूंड विढ़ंदो। भाणे जे ज़ुल्फ़कार शाह सां मुक़ाबले जो इम्कान आहे। PS 50 ते राज कंदड़ मीर हयात पंहिंजे साम्हूं मीर वक़ार जी दरख़्वास्त खे मीर मुनवर जी साज़िश करार ॾेई छॾियो आहे। एनए 219 ते मीर मुनवर आॾो दरख़्वास्त न अचण ऐं एनए 218 ते पुट साम्हूं दरख़्वास्त ते पीर आफ़ताब कावड़जी पियो। अहम सुर्ख़ी आहे त इमाम बख़्श जतोई, ग़ालिब डोमकी ऐं ताहिर कोसो PTI में शामिल थी विया। ग़ुलाम मुस्तफ़ा जतोई जे भाउ इमाम बख़्श जतोई पुट समेत इमरान ख़ान सां मुलाक़ात करे शमूलियत कई। कश्मीर जो सियासी अॻुवान ऐं अॻूणो सूबाई वज़ीर मीर ग़ालिब डोमकी बि बनी गाला पहुची PTI में हलियो वियो। जेकबाबाद जे अहम सियासी अॻुवाननि बैदि मीर ताहिर ख़ान खोसो बि साथियुनि समेत तहरीक इंसाफ़ में शामिल थी वियो। सिंध जा माण्हू तेज़ीअ सां PTI में शामिल थी रहिया आहिनि। इहा PP खां बेज़ारीअ जो सबूत आहे। इमरान ख़ान शहदादकोट में गुज़िरियल ॾींहुं कॉलेज जे प्रिंसिपाल ते हमले कॉलेज जे प्लाट ते कब्ज़े ख़िलाफ़ उस्तादनि ऐं शहरियुनि
वॾे अंग में शिरकत कई। शहदाद कोट मां शाहिद ऐवान जी रिपोर्ट। शहदादकोट में डिग्री बॉयज़ कॉलेज के प्रिंसिपल अमन नवाज़ कंगो मथां थियल कातलाणे हमले ऐं कॉलेज के प्लाट ते लैंड माफिया के नाजायज़ कब्ज़े ख़िलाफ़ सखर रीजन के मुख़्तलिफ़ कॉलेजनि के उस्तादनि ऐं शहरनि के सियासी समाजी तंज़ीमुनि के अॻुवाणनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। जॾहिं त एहतिजाज दौरान SSP कंबर शहदादकोट ऐं एहतिजाज कंदड़नि में रस्ते न ॾियण वारी ॻाल्हि तां झड़पूं ऐं तलख़ कलामी थी। उस्तादनि SSP खे हटाइण जो मुतालबो करे छॾियो। सखर रीजन के मुख़्तलिफ़ ज़िलनि मां मुख़्तलिफ़ कॉलेजनि के प्रिंसिपल ऐं उस्तादनि समेत वॾे अंग में शहरनि सिपला सखर जे रीजन के सदर प्रोफेसर सैयद गुलाम असगर शाह, प्रोफेसर गुलाम सरवर कुरैशी, अब्दुल जब्बार जूनेजो, मल्हार सिंधी, मुश्ताक फुलपोटरो, गफ़ार मक्सी, इल्ताफ़ हुसैन खोड़ो, प्रोफेसर गुल मोहम्मद शाह, काउंसलर अनिल कुमार गुरनानी, हयात तुनियो, हुबदार मीरजत वहाब पंद्राणी, कामरेड उर्स सीलरो, मुजाहिद अवान, हमल खुश्क, अब्दुल वहीद भट्टी, हाफ़िज़ अब्दुल रज़ाक मक्सी ऐं ॿियनि जी अॻवानीअ में हथनि में बैनर, प्ले कार्ड ऐं ॿाहुनि ते कारियूं पटियूं ॿधी एहतिजाजी जुलूस कढी कोटूमोड़ चौक ते पहुची निटराणो समय धरणो हणी ट्रैफ़िक मुअतल करे छॾी। उन मौक़े ते मीडिया वारनि सां अॻवाननि ॻाल्हाईंदे चयो त SSP डॉक्टर असद एजाज़ मली जे रवैये जी सख़्त लफ़्ज़ में मज़म्मत कंदे हिननि जो चवणो त शऊर जी अलामत तालीमी इदारनि शहदादकोट डिग्री बॉयज़ कॉलेज जे प्लाट ते लैंड माफिया पारां कब्ज़े जे आवाज़ उथारण ते प्रिंसिपल अमन नवाज़ कंगो ते हफ़्तो अॻु ॾींहं ॾिठे जो कातिलाणो हमलो कयो वियो, जेको अमल खुलियल दहशतगर्दी आहे। संदन चवणो त इंतिज़ामिया खे इदारनि जे तहफ़्फ़ुज़ लाइ जोगा क़दम खणणु घुरिजनि। हिननि चयो त प्रिंसिपल ते हमलो ऐं कॉलेज जे प्लाट ते कब्ज़े कंदड़नि खे गिरफ़्तार करे कॉलेज जी उस्तादनि ऐं शहरनि में पखिड़ियल बेचैनी ख़तमु करण सां गॾु तालीमी इदारनि जे प्लाट खे नाजाइज़ कब्ज़े खां बचायो वञे। अॻवाननि जे हलंदड़ खिताब दौरान SSP कंबर शहदादकोट डॉक्टर असद एजाज़ मली जी गाॾी खे रस्तो न ॾियण तां SSP एहतिजाज कंदड़नि ते तपी बाहि थी वियो। गाॾी मां लही अॻवाननि सां मुंहुं मारी तलख़ कलामी कंदे पुलिस खे एहतिजाज कंदड़ मथां केस दाख़िल करण जो हुकुम ॾिनो, जंहिं तां एहतिजाज कंदड़ मच्छरजी अहिड़े पुलिस गर्दी ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई, जॾहिं त SSP ज़बरदस्ती धरणे खां गाॾी काए गुज़री वियो। शाहिद अवान, रेडियो वॉइस ऑफ सिंध, लंडन, शहदादकोट। हैदराबाद जी ख़बर आहे त हैदराबाद में हुसैनाबाद थाणे जी हद वापडा कॉलोनी जे हिकु गैरेज मां 2 साल अॻु 20 नवंबर 2016 ते बेनज़ीर क़ादरी, धीअ जावेद हुसैन क़ादरी ऐं नौजवान मुस्तफ़ा रज़ा शेख जा कार मां लाश मिलिया हुआ, जंहिं बैदि बेनज़ीर क़ादरी जे पीउ ख़ादिम हुसैन क़ादरी जी फरियाद ते हुसैनाबाद थाणे ते क़तल केस दाख़िल कयो वियो हो। पुलिस क़तल केस में अॻभराई करण बदिरां जोड़ी जो क़तल केस A क्लास करे सिविल जुडिशल मजिस्ट्रेट 2 हैदराबाद जी अदालत में चालान पेश कयो। पुलिस ऐं फॉरेंसिक रिपोर्ट खां नाउमीद थी जावेद हुसैन क़ादरी सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद में वकील हाशिम लकारी मार्फत पिटीशन दाख़िल कराई। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद में पिटीशन जे जस्टिस नेमतुल्ला फुलपोटो ऐं जस्टिस शमसुद्दीन अब्बासी सुनवाई कई। सुनवाई वक़्तु DIG हैदराबाद ऐं SSP हैदराबाद तरफ़ां इंस्पेक्टर पेश पिया, जिन जोड़ी जे केस खे A क्लास करण जो ज़िक्र कयो। जस्टिस नेमतुल्ला फुलपोटो सुनवाई वक़्तु वकीलनि जा दलील ॿुधण बैदि ऑर्डर जारी कयो त हुसैनाबाद थाणे ते दाख़िल केस खे ख़ारिज करे जुडिशल मजिस्ट्रेट मैकेनिकल तरीक़े सां ऑर्डर जारी कयो आहे। जोड़ी जे क़तल केस जो बाब ई बंदि कयो वियो। हिन एडिशनल एडवोकेट जनरल खे हिदायत कई त पिटिशनर जे इस्तदा मुताबिक़ बेनज़ीर क़ादरी ऐं मुस्तफ़ा रज़ा शेख जे क़तल केस जी जांच लाइ SSP पीर मोहम्मद शाह जी सरबराही में JIT जोड़ी वञे। केस लाइ बयान रिकॉर्ड करे अदालत में 1 महीने अंदरि रिपोर्ट ॾिनी वञे। अदालत SSP हैदराबाद खे हिदायत कई त JIT जे सिलसिले में घरू खाते सां राब्तो कयो वञे। अदालत तरफ़ां SSP हैदराबाद ऐं घरू खाते जे सेक्रेटरी खे ऑर्डर फैक्स करण जो हुकुम ॾिनो वियो। हैदराबाद में बेनज़ीर क़ादरी ऐं नौजवान मुस्तफ़ा रज़ा शेख जे क़तल जा पेरा फॉरेंसिक लैब बि न खणी सघी। फॉरेंसिक लैब कराची
पंहिंजे जारी रिपोर्ट में ॼाणायो आहे त जोड़ी जे क़तल जो सबबु छा आहे इहो तय नथा करे सघूं। वारसनि खे जोड़ी जे क़तल जो सबबु न ॿुधायो वियो, जंहिं बैदि जोड़ी जा वारिस अदालत मां इंसाफ़ वठण लाइ पहुता। 2 सालनि दौरान ख़बर न पई आहे त जोड़ीअ जो मौत कीअं थियो। पुलिस FIR दाख़िल करण बैदि हिकु जज जे पुटु समेत 5 ॼणनि खे हिरासत में वठी बयान रिकॉर्ड कया हुआ, जंहिं बैदि केस खे इख़लास करे पुलिस पंहिंजी जान आजी कराए वरिती। पर अदालत जे हुकुम बैदि JIT जोड़े केस खे ॿीहर खोलण ते बेनज़ीर जे वारसनि में इंसाफ़ मिलण जी उमेद पैदा थी वई आहे। बेनज़ीर क़ादरी हिकु सेंटर में ड्यूटी कंदी हुई, जॾहिं त मुस्तफ़ा रज़ा गाॾियुनि कारुनि जो कारोबार कंदो हो। लाश मिलण वक़्तु बेनज़ीर जे वारसनि ॿुधायो हो त बेनज़ीर ऐं मुस्तफ़ा जे वास्ते ते एतिराज़ न हो, इहे शादी करणु चाहिनि पिया, जंहिं ते असां बि राज़ी हुआसीं। पर केस में पुलिस सहकार नाहे कयो। जांच में सुस्तीअ खां कमु वरितो वियो। CCTV फुटेज बि हथ न कया विया, जंहिं मां केस में अॻिभराई थिए हा। हैदराबाद में 2 साल अॻु मुस्तफ़ा रज़ा शेख जो लाश मिलण वारे ॾींहुं ई पोस्टमार्टम करायो वियो, जॾहिं त बेनज़ीर क़ादरी जो पोस्टमार्टम न करायो वियो। अदालत जे हुकुम ते महीने बाद क़बर कुशाई करे बेनज़ीर जो पोस्टमार्टम करायो वियो, जंहिं बैदि ॿिन्ही जोड़ी जी रिपोर्ट साॻी आई, जंहिं में ॼाणायो वियो त इहो तय नथो करे सघिजे त जोड़ी जो मौत कीअं थियो। रिपोर्ट बैदि बेनज़ीर जे वारसनि में शक पैदा कयो त जोड़ी जो क़तल केस लिकायो पियो वञे। ख़बर मूजिबि 10 साल अॻु हैदराबाद जे इलाइक़े लालू लाशारीअ जे रहवासण ज़ैबुन्निसा ज़ाल मरूम सूमार मंगणहार सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद में दरख़्वास्त ॾिनी ऐं इस्तदा कई त मुंहिंजो 13 वरनि जो पुटु ग़ुलाम अब्बास वलद मरहूम सूमार मंगणहार 11 साल अॻु 2007 में टंडोलायार जे तालिबुल मौला कॉलोनी में रहंदड़ धीअ रोज़ीन सां मिलण पिए वियो त अगवा थी वियो। हैदराबाद में मुंहिंजो माइटनि सां घरेलू जहिड़ो थियो हो, जिन पुट खे अगवा करण जी धमकी ॾिनी हुई। ख़दशो आहे त पुट खे नदीम, क़ुर्बान ऐं मजीद अगवा कयो आहे। टंडोलायार पुलिस केस दाख़िल करण बैदि जवाबदार खे गिरफ़्तार करे रुश्वत वठी आज़ादु कयो। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच में जस्टिस नेमतुल्ला फुलपोटो ऐं जस्टिस शमसुद्दीन अब्बासी दरख़्वास्त जी सुनवाई कई, जंहिं दौरान SSP टंडोलायार आफ़ताब निज़ामाणी, DSP टंडोलायार ऐं ॿिया अमलदार पेश पिया। SSP टंडोलायार JIT रिपोर्ट पेश कई, जंहिं ते जस्टिस नेमतुल्ला फुलपोटो SSP खे पुछाणो कयो त 11 सालनि खां हिकु बहवा जो पुटु गुम आहे, अवां छो बाज़ियाब न करायो आहे। SSP चयो त असांखे उन ॿार जी ख़बर नाहे, जंहिं ते जज सख़्त कावड़ में SSP खे छंड पटींदे चयो त तोखे SSP कंहिं कयो आहे। DSP टंडोलायार ॿार जे अगवा जी रिपोर्ट पेश कई ऐं तफ़सील ॿुधाया, जंहिं ते जज चयो त SSP त हिन खे करणु घुर्जे, तोखे कंहिं SSP कयो आहे। जंहिं बैदि अदालत ऑर्डर जारी कंदे चयो त कंहिं माण्हूअ जे अगवा ऐं गुम थियण बैदि उनखे बाज़ियाब कराइण रियासत जी ज़िम्मेवारी आहे। अदालत ॿारड़े ग़ुलाम अब्बास खे बाज़ियाब कराइण लाइ टेक्नोलॉजी जी मदद वठण लाइ DIG हैदराबाद जावेद आलम ओढो खे हुकुम ॾींदे सुनवाई 26 जून ताईं मुलतवी करे छॾी। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच में अगवा कयल 13 वरनि जे ॿार ग़ुलाम अब्बास जे 2 भेरा JIT रिपोर्ट बि पेश कई वई, जंहिं में ॼाणायो वियो त ग़ुलाम अब्बास जे घणी ॻोल्हा कई आहे। हैदराबाद, मीरपुर ख़ास, टंडोलायार, बदीन, टंडो मोहम्मद ख़ान ऐं ॿियनि शहरनि में वञी जेलनि जा दौरा कया आहिनि, पर ग़ुलाम अब्बास हथ न आयो आहे। जेलनि सां गॾु थाणा, एदी सेंटर, NGOs, फलाही इदारा ऐं ॿिया इदारा बि घुमी ॾिठा आहिनि, किथे बि ग़ुलाम अब्बास जो ॾस न मिलियो आहे। JIT रिपोर्ट सां गॾु 8 साल अॻु अदालत सॼे सिंध जे SSPs खे हुकुम ॾिनो हो त हिक ॿिए सां सहकार करे ग़ुलाम अब्बास खे बाज़ियाब कराए बेवह हवाले कयो वञे। अदालत में 2009 में सुनवाई वक़्तु अॻूणो DIG हैदराबाद बशीर अहमद मेमन पिणु ज़ाती तौरु अदालत में पेश थियो। 11 साल अॻु अगवा थियल ग़ुलाम अब्बास जी माउ ज़ैबुन्निसा ऐं
भाउरनि समेत ॿियनि मुख़्तलिफ़ माण्हुनि जा वकालतनामा पुलिस अदालत में जमा कराया। ग़ुलाम अब्बास हीराबाद में प्रोफेसर अली अकबर शाह जे घर में कमु कंदो हो। पुलिस अली अकबर शाह जो बयान रिकॉर्ड करे अदालत में जमा करायो, जंहिं बयान में चयो त ग़ुलाम अब्बास हफ़्ते में हिकु या ॿ ॾींहं घर जो कमु कंदो हो। हिन जे उथणी वेहणी टी जिन्स जे माण्हुनि सां हुई, जंहिंखे आऊं मन बि कंदो हुउसि। ग़ुलाम अब्बास जे थेले मां औरताणा कपिड़ा ऐं मेकअप वारो सामान बि मिलियो हो, जंहिंखे पुलिस तहवील में वरितो। अहम ख़बर आहे त अज़ीम सूफ़ी शाइर हज़रत अब्दुल वहाब सचल सरमस्त जे 197 उर्स जूं सरकारी तक़रीबूं दराजा शरीफ़ में सरमस्ती ऐं मंसूरी आलापन सां शुरू थी वियूं। मुख़्तलिफ़ शोबनि में बहितर कारकर्दगी ॾेखारींदड़ शख़्सियतनि खे सचल एवॉर्ड ॾिना विया। कमिश्नर सखर डिवीज़न डॉक्टर मोहम्मद उस्मान चाचड़, चीफ एडमिनिस्ट्रेटर औकाफ़ मुनवर महेसर ऐं सजादा नशीन ख्वाजा अब्दुल हक़ मज़ार ते गुलनि जी चादर चाढ़े तक़रीबन जो इफ़्तिताह कयो। एवॉर्ड ऐं इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे कमिश्नर डॉक्टर मोहम्मद उस्मान चाचड़ चयो त सचल जो कलाम अमुन, मुहबत, मज़हबी रवादारी, रोशन ख़्याली ऐं तरक़ी पसंदीअ जो पैगाम ॾिए थो। मुआशिरे खे दहशतगर्दी ऐं ॿियनि बुराइयुनि खां बचाइण लाइ सूफ़ियुनि जो पैगाम आम करण जी ज़रूरत आहे। चीफ एडमिनिस्ट्रेटर औकाफ़ मुनवर महेसर चयो त सूफ़ी अज़म जी प्रचारक सां समाज में सुधार अची सघनि था। सिंध सूफ़ियुनि जी धरती आहे। DC जावेद जागीराणी चयो त सूफ़ी अज़म सिंध जी सुञाण बणिजी चुको आहे। दरगाह जे सजाद नशीन ख्वाजा अब्दुल हक़ चयो त तसवुफ़ ज़रिए दुनिया में अमुन ऐं भाईचारे जे फ़िज़ा खे हथी वठराए सघिजे थी। सूफ़ी बुज़ुर्गनि जे पैगाम खे न रुगो सम्झणु पर उन ते अमल करण जी बि ज़रूरत आहे। जॾहिं त एवॉर्ड तक़रीब में बहितरीन सुघड़ जो एवॉर्ड हैदर बख़्श गाहो, बहितरीन शाइर जो मीर अब्दुल रसूल मीर, बहितरीन मकाला निगार जो एवॉर्ड हिज़बुल्ला सुमरो, गुलूकार फरज़ाना बहार, सूफ़ी रागी रांझन फ़कीर भट्टी, बहितरीन कारकुन नज़र मोहम्मद गाहो, एजाज़ अली सूमरो, बहितरीन पहलवान गौज़ बख़्श जोगी हासिल कयो। सचल साईं जे कलाम ते PhD कंदड़ प्रोफेसर डॉक्टर महर ख़ादिम लोक अदब जे सूफ़ी अलाह बचायो वसाण मरहूम सुगड़ अली हसन सोलंगी खे लाइफ टाइम अचीवमेंट एवॉर्ड ॾिना विया। उन मौक़े ते बहितरीन गुलूकार जो एवॉर्ड हासिल कंदड़ फरज़ाना बहार ऐं सूफ़ी रागिन संग जी सूरत में सचल सरमस जो कलाम पेश करे ॿुधंदड़नि खे झुमाए छॾियो। उर्स जे मौक़े ते दराज़ा में गेड़ू वेस पहिरियल अक़ीदत मंदनि जा मेड़ा मतल हुआ। मिठाई ऐं ॿियनि शयुनि जी बाज़ारनि खां अलावा झूला पिणु लॻाया विया आहिनि, जॾहिं त सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्तु आहिनि। हैदराबाद मां ख़बर आहे त हैदराबाद में समाजी तंज़ीम सिंध कम्यूनिटी फाउंडेशन तरफ़ां हैदराबाद क्लब में पायदारी तरक़ीअ जो हदफ़ नंबर 16 पायदार इदारा अमुन ऐं इंसाफ़ जो उनवान हेठि प्रोग्राम कोठायो वियो, जंहिं में समाजी अॻवान पुनल सारियो ख़िताब कंदे चयो त मुल्क में अक़लियतनि जे हक़नि जी लताड़ थींदी रही आहे। कंहिंखे मज़हब जे नाले ते अक़लियत क़रार ॾियणु इंसानी हक़नि जी लताड़ आहे, पर असां सम्झूं था त समूरनि इंसाननि खे बराबरि हक़ हुजणु घुरिजनि। एडवोकेट M प्रकाश चयो त जेकॾहिं पाकिस्तान पायदार तरक़ीअ जा हदफ़ हासिल करे थो त तमामु वॾी ॻाल्हि थींदी। सिंध कम्यूनिटी फाउंडेशन जे एग्ज़ीक्यूटिव डायरेक्टर जावेद सोज़ हालाई चयो त प्रोग्राम ज़रिए असां उहो चवणु चाहियूं था त जिन इलाइक़नि में तरक़ीअ जी वधीक ज़रूरत आहे उते वधीक ध्यानु ॾिनो वञे। सीनियर सहाफ़ी जयप्रकाश मोराणी चयो त असां वटि सभ खां वॾो मसइलो इदारनि जी बजेट लेप्स थियणु रहियो आहे, पर जेका बजेट लेप्स थिए थी उहा कहिड़े अकाउंट में वञे थी। सीनियर सहाफ़ी महेश कुमार चयो त पायदार तरक़ी जे हदफ़नि लाइ पाकिस्तानी हुकूमत का बि जागिरता नाहे हलाई। वेफ अॻवान हुसैन मुसरत
शाह चयो त असांजो हक़ आहे त उहो सवाल कयूं त हुकूमत छा पई करे, बजट किथे ख़र्च थिए थी। सीनियर सहाफ़ी इसाक मंगरे चयो त असां जॾहिं समाजी एहतिसाब जी ॻाल्हि कयूं था त पोइ उन ॻाल्हि खे मुमकिन बणायूं त पंहिंजे घर खां वठी हर हंधि समाजी इंसाफ़ जी ॻाल्हि कयूं। उन मौक़े ते HRCP जे काउंसल मेंबर अमजद पलीजो, डॉक्टर अशोथामा, सहाफ़ी यूसुफ मीर बहर, संजर मथराणी, अब्दुल हमीद मल्हा, डॉक्टर राजेश फहमीद जरवार, पुष्पा कुमारी ऐं ॿियनि ख़िताब कयो। ख़बर आहे त SSP ठठो हसीब अफ़ज़ल बेग खे करप्शन जे इल्ज़ाम तहत हटाए CPO में रिपोर्ट जी हिदायत कई वई आहे, जॾहिं त SSP हैदराबाद पीर मोहम्मद शाह खे SSP ठठे जी इज़ाफ़ी चार्ज बि ॾिनी वई आहे। हसीब बेग खे हटाइण वारे नोटिफिकेशन में वज़ाहत न कई वई आहे, पर इहो ॼाणायो वियो आहे त संदसि ख़िलाफ़ एडिशनल IG कराची इंक्वायरी कई आहे। ॿिए पासे पुलिस जे ज़रियनि ॼाण ॾिनी आहे त हसीब अफ़ज़ल बेग खे ईरानी तेल जे स्मगलिंग जे सरपरस्ती करण जे इल्ज़ाम हेठि मुअतल कयो वियो आहे। अहम सुर्ख़ी आहे त कंबर वेझो हमरा भेण ऐं माइट खे क़तल करे छॾियो। ईसा कल्होड़ो में जवाबदार बाबर भेण सफ़िया ऐं माइट अब्दुल हमीद खे पिस्टल सां फायर करे क़तल कयो। जवाबदार वाक़े बैदि फरार थी वियो। पुलिस इतला ते पहुची ॿिन्ही मक़तूलनि जे लाशनि खे अस्पताल आंदो। अहम सुर्ख़ी आहे त दादू जे शहरनि खे हिकु भेरो ॿीहर पाणीअ जी फराहमी बंदि। म्यूनिसिपल इंतज़ामिया पारां शहरनि खे 15 ॾींहं रुगो पाणीअ जी फराहमी करण बैदि ॿीहर पाणी बंदि करे छॾियो। 4 लख आबादी वारे शहर जो 70% जर जो खारो पाणी हुजण बावजूदि 12 ॾींहं पाणी फराहम बंदि रखियो वियो। लोड शेडिंग ऐं तेल जा पैसा न हुजण जो जवाज़ ॼाणाए ॿीहर पाणी फराहमी बंदि कई वई आहे। शहरी पैसनि ते पाणी वठण लॻा आहिनि। सान्या वंदन जो एहतजाज सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस खे नोटिस वठी पाणी फराहमी यकीनी बणाइण जी अपील कई आहे। हैदराबाद जी ख़बर आहे त हैदराबाद में नेशनल लॉबिंग डेलीगेशन फॉर माइनॉरिटीज़ राइट्स जे अॻुवाननि पेशावर में सिखनि जे तारीख़ी मागन ऐं वरसे जे संभाल लाइ जाखोड़ींदड़ सरदार चरणजीत सिंह जे क़तल जी मज़म्मत कंदे कातलनि जी गिरफ़्तारीअ जी घुर कई आहे। एम प्रकाश वकील, इंसानी हक़नि लाइ जाखोड़ींदड़ अशोथामा, सहाफ़ी जयप्रकाश मोराणी, सहाफ़ी महेश कुमार, पुनल सारियो, अमजद पलीजो, अख्तर शेख, अज़हर सुमरो, पुष्पा कुमारी, शाइर मुर्तज़ा रहमो, संजय मथराणी, डॉक्टर राजेश कुमार, तनवीर शेख, एडवोकेट नजीब शर, राहुल बूटा, इम्तियाज़ दानिश ऐं ॿियनि प्रेस क्लब अॻियां चरणजीत सिंह जी तस्वीर अॻियां मेणबतियूं ॿारे गुलनि जी वर्खा कई, जॾहिं त सरदार चरणजीत सिंह जी ज़िंदगीअ बाबति आगाही ॾिनी वई। अॻुवाननि चयो त चरणजीत सिंह गुरमुखी लिखत जो वॾो स्कॉलर हो। हिन पेशावर समेत KPK में सिखनि जी तारीख़ी मागन ऐं वरसे जी संभाल लाइ जिदोजहद कई। एविक्यू ट्रस्ट बाबति संदसि अहम केस पिणु हलंदड़ हो। क़ौमी अवामी तहरीक जे मरकज़ी सदर अयाज़ लतीफ़ पलीजे चयो आहे त ईंदड़ सिंध हुकूमत GDA ठाहींदो। शफ़ाफ़ चूंडुनि में अवाम करप्ट ज़रदारी माफ़िया खे रद्द करे छॾींदो। GDA सिंध में तब्दीली, तरक़ी, खुशहाली, रोज़गार ऐं ज़राअत जी बहालीअ जो दौरु आणींदो। अवाम जे लुटियल दौलत जी पाईअ जो हिसाब वरितो वेंदो। कासमाबाद जे इलाइक़े बुढो पालारीअ में इफ़्तार पार्टीअ दौरान ॻाल्हाईंदे हिन वधीक चयो त PP अवाम जे लुटियल दौलत पाणीअ वांगुरु वाहे वॾेरा ऐं माण्हू ख़रीद करे रही आहे। PP शहीदनि सिंध ऐं अवाम जी इज़त न कई। हर इलेक्शन में उन्हनि खे सदाई कार्ड तौरु इस्तेमालु कयो। उन करे हाणे को बि कार्ड न हलंदो। सिंध जा आबादगार ऐं हारी तबाह थियल ज़राअत, नौजवान मेरठ जी लताड़ ऐं नौकरियुनि जी विकिरे, कराची खां कश्मीर ऐं कारुंजर ताईं शहर शहर ऐं ॻोठ ॻोठ जो अवाम करप्शन जी तबाहीअ जो बदिलो वठण लाइ करप्ट माफ़िया सां मुक़ाबले लाइ मैदान ते अचे। GDA सिंध जो आवाज़ थी वधी रहियो आहे। हर तक ते मुक़ाबिलो करे अवामी ताक़त सां
कामयाब थींदासीं। अहम ख़बर आहे त टणो मोहम्मद ख़ान वेझो पुलिस चढ़ाई, हिकु ॼणो खंभे गुम। सिटी पुलिस अटालन ॻोठ हाफ़िज़ शाह लधान में रहवासी दोस्त मोहम्मद कासकिलीअ जे घर ते चढ़ाई कई। औरतुनि, ॿारनि ऐं मर्दनि ते तशदुद बैदि पुलिस 3 ॼणनि जान मोहम्मद, ममन तैयब ऐं मुनवर अली खे खंभे खणी वई, जॾहिं त बाद में पुलिस जान मोहम्मद ऐं तैयब खे ॻोठाणनि पारां थाणे जो घेराव करण ते छॾे ॾिनो। मुनवर बाबति लाइलमी ज़ाहिर कई पई वञे। पुलिस घर मां 6 तोला सोन, लाइसेंस वारी बंदूक, मोटरसाइकिल ऐं 70 लीटर डीज़ल बि खणी वई आहे। ॻोठाणनि जो इल्ज़ाम। हैदराबाद में मुड़ुस जे तशदुद खां तंग गंबट वासण जो एहतजाज। सद्दाम बिरोही तशदुद कंदो हो, उन करे पुट खे खणी पीउ जे घर आयसि कुलसूम। मुड़ुस हमिलो करे घर मां पुट खे अगवा करे वियो आहे। हाणे वापसि अचण लाइ धमकाए पियो। हिन मुतालबो कयो त खेसि तहफ़ुज़ फराहम करे इंसाफ़ मुहैया कयो वञे। अहम सुर्ख़ी आहे त मीरपुर बठोरो इस्पताल मां मच्छरदानियूं गुम, शहरनि जो धरणो। ग़रीबनि लाइ मिलियल मच्छरदानियूं मुबैना विकिरो थियण ते मुख़्तलिफ़ तंज़ीमनि इस्पताल गेट अॻियां 3 कलाक धरणो हयो। MS ऐं पैरामेडिकल अमलो बि धरणे में शरीक थी वियो। मच्छरदानियूं दुकाननि ते विकिरो पियूं थियनि। शहरी अरसे खां इस्पताल में मच्छरदानियूं अचनि थियूं, पर ग़रीबनि खे नथियूं ॾिनियूं वञनि, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। मच्छरदानियूं सिर्फ़ इंचार्ज खणी वियो आहे, सबूत मौजूदु आहिनि। MS जी फ़रियाद ते रिपोर्ट दाख़िल। नसीर मेमण चयो आहे त ईंदड़ इलेक्शन में अवाम ठगनि खे साफ़ जवाब ॾींदी। अवाम जी इज़त ऐं प्यार सबबि इलेक्शन खां अॻु इलेक्शन खटे हाला जे PS 58 जे फेलीग उम्मीदवार जे मुख़्तलिफ़ जमायतुनि हिमायत करे छॾी। मिठीअ में डीपलो वासियुनि जो हमले आवर गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो। खीमचंद, सिद्दीक नोड़ी ऐं ॿियनि गोलियूं हणी 3 भाउरनि खे ज़ख़्मी कयो हो लाखो। डीपलो थाणे ते केस दाख़िल हुअण बावजूदि पुलिस जवाबदार खे गिरफ़्तार नथी करे। हिन मुतालबो कयो त साणस इंसाफ़ कयो वञे। अहम सुर्ख़ी आहे त पेट्रोल घटि ॾियण ऐं अघु वधीक वठण ते मीरपुर ख़ासि में 3 पेट्रोल पंप सील, ॾंड 2 ॼणा गिरफ़्तार। पंप मालिकनि पारां पेट्रोल जा वधीक अघु वठण ऐं मिक़दार घटि ॾियण ते ADC 2 ऐं AC जा छापा। कालेखान कुरैशी ऐं पुलिस लाइन पेट्रोल पंप सील, लखें रुपया ॾंड विधो वियो। ॾंड न ॾियण ते 2 मुलाज़िम गिरफ़्तार कया विया। ओगरा जो अघु 80 रुपया 90 पैसा आहे, पर पंप वारा 91 रुपया वठी पेट्रोल मिक़दार में बि घटि ॾियनि था। ADC 1 चयो त घटि मिक़दार ऐं अघु वधीक वठंदड़ पेट्रोल पंप मालिकनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कबी। शहरनि में सराही जी लहर पखिड़िजी वई। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि ऐं ॻोठनि में पीअण जे साफ़ पाणी ऐं ज़राअत जे पाणीअ जी खोट ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ तंज़ीमनि ऐं आबादगारनि पारां थियल एहतिजाजी मुज़ाहिरनि, धरणनि ऐं रैलियुनि जूं ख़बरूं आहिनि। रिणशाख में 1.5 महीने बाद अधु फुट मस पाणी छॾियो वियो। पाणी में बाध न अचण ते आबादगारनि जो इजलास, तलब एहतजाज जा फ़ैसिला कया विया। निगरान हुकूमत खे रिणशाख ते रेंजर्स मुक़ररु करण जी अपील कयूं था। राजो खनाणी में शेखाणी शाख जे खाटी शुरू, ॻोठाणनि जो एतिराज़। पुछड़ीअ में पाणी न पहुचण ते आबादगारनि चंदो करे पंहिंजी मदद पाइण तहत शाख जी खाटी कराइण लॻा। खाटीअ ते एतिराज़ कंदे 10 ॻोठनि जे रहवासियुनि जो मुज़ाहिरो। हिननि चयो त असांजो रस्तो बंदि थी वियो आहे। खाटी थियण बैदि आपाशी खाते पारां ट्रैक्टर हलाए रस्ते खे बहाल करायो। एरिया वाटर बोर्ड चेयरमैन खे अपील। ककोलवा जे आबादगारनि जे 465 ॾींहं बि जिदोजहद जारी। शाखनि में कचरो उछलाइण ख़िलाफ़ अलामती बुख हड़ताल। आपाशी अमलदारनि, DC दादू ऐं म्यूनिसिपल अमलदार मसइला हल नथा कनि। आबादगारनि मुतालबो कयो त कब्ज़ा हटाए गंदे पाणीअ जो छोड़ शाख में बंदि करे ऐं खाटी
थियण ताईं एहतिजाज जारी रहंदो। तगवाणीअ भरिसां हीरादीन शाख खे ॻंढो ॾियण ख़िलाफ़ एहतियाती मुज़ाहिरो। पुछड़ी जे आबादगारनि एसडीओ ऐं बासरनि ख़िलाफ़ तगवाणी प्रेस क्लब अॻियां एहतियाती धरणो हयो। एसडीओ बासरनि खां रुशवत वठी शाख खे ॻंढो ॾियारे पाणी बंदि कयो आहे। जवाबदारनि खे गिरफ़्तार करे ॻंढो ख़तमु कराए एसडीओ ख़िलाफ़ कार्रवाई जी घुर कई वई। ॾहरवाह में बासरनि मोगा लॻाए पाणी चोरी करण लॻा, एहतियाती मुज़ाहिरो। ॾहरकीअ जे ॾहरवाह में बासर आपाशी अमले सां मिली मोगा ऐं लिफ्ट मशीनूं लॻाए पाणी चोरी कनि था। आबादगार पाणी पुछड़ीअ ताईं नथो पहुचे ऐं 100 एकड़ ज़मीन बंजर थी वई आहे। 5 सालनि खां ज़मीनूं नाहियूं पोखे सघिया। डिप्टी कमिश्नर घोटकी ऐं सीडा डायरेक्टर नोटिस वठनि। ॿी सूरत में डायरेक्टर सीडा ऑफिस अॻियां एहतियाती मुज़ाहिरो कयो वेंदो। मेहड़ में एसडीओ बदिली, राइस कैनाल में पाणी अणलब, आबादगार परेशान, एहतियाती मुज़ाहिरो। सारियुनि जो बेजारो पोखण लाइ राइस कैनाल में पाणी न छॾियो वियो आहे। आबादगारनि जा मथे ते हथ अची विया। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जूं अहम ऐं ख़ासि ख़बरूं ऐं सुर्ख़ियूं अवां जे समातुनि जे नज़र कयूंसीं। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जो अहम ऐं चूंड कालम अवां जे समातुनि जे नज़र कंदो थो हलां। अॼु जो अहम ऐं चूंड कालम तहरीर कयो आहे दस्तगीर भट्टी। उनवान आहे निगरान हुकूमत ऐं पुलिस जो ईंदड़ चूंडुनि में किरदार। दस्तगीर भट्टी पंहिंजे कालम में लिखे थो त पोणनि 2 महीननि वास्ते निगरान वज़ीर आज़म ते इतफ़ाक़ राय पैदा करण में मुस्लिम लीग नवाज़ ऐं पीपल्स पार्टीअ जे अॻुवाननि सॼो सारो 1 महीनो 22 करोड़ माण्हुनि खे सस्पेंस में रखियो। नामज़द वरी बि हिकिड़ो जज कयाऊं, जंहिंजो नालो अख़बारुनि 3 हफ़्ता अॻु में ज़ाहिर करे छॾियो हो। साॻी गहल गेदाड़ो पाण खे सिंध जे निगरान वॾे वज़ीर जी नामज़दगीअ ते बि ॾिसिजे पियो। अञा ताईं मुराद अली शाह पंहिंजे उहिदे खे चंबड़ियो पियो आहे। आख़िर ईअं छो पियो थिए? जवाबु सवलो आहे त जेकॾहिं वास्तेदार सियासी पार्टियुनि जे लीडरनि जा हथ कारा न हुजनि हा ऐं खेनि पंहिंजे बदअमालियुनि कारण को डपु डाउ न थिए हा त वधि में वधि 1 हफ़्ते अंदरि निगरान वज़ारतुनि जी जोड़ जक वफ़ाक़ तोड़े 6 सूबनि अंदरि मुकमल थी वञे हा। पर छा कजे, हिते जेका चूंडियल सियासी अॻुवाननि जी नफ़्सियात आहे डपु ऐं ख़ौफ़ में वकोड़ियल। हमरान जो निंडूं फिटियूं पयूं आहिनि। ख़ाकान अब्बासी ऐं ख़ुर्शीद शाह अॻु में ई नेब जो चेयरमैन पंहिंजो माण्हू सम्झी रिटायर्ड जस्टिस जावेद इक़बाल खे मुक़ररु कयो, जंहिं अचण शर्त सभिनी रुश्वतख़ोरनि जा सालनि खां बंदि पियल फाइल बि खोले छॾिया आहिनि। हिननि खे हर वक़्तु इहा ई तांग ऐं उल्को हूंदो आहे त किथे निगरान बि अहिड़ा न अची वञनि जेके संदुनि वफ़ादार साबित थियण बदिरां इस्टेब्लिशमेंट जा ताबेदार थी कमु कनि ऐं सबूतनि सां सभिनी खे दुबई, अबू ज़हबी ऐं क़तर में नौकरियूं कंदड़ परॾेही अकामा होल्डर क़रार ॾेई चूंडुनि जे मैदान मां न ॿाहिरि कढी छॾीनि। पर खेनि यादि रखणु घुरिजे त खणी हू कंहिंखे बि निगरान वज़ीर आज़म या निगरान वॾो वज़ीर बणाए कुर्सीअ ते विहारीनि, उहो शख़्स हाणोकियुनि हालतुनि में कंहिं बि करप्ट ऐं ॾोहारीअ जो पासो न खणी सघंदो ऐं न ई संदुनि ढकींदो। हाणोकियुनि हालतुनि मां मुंहिंजो मक़सदु आहे त नई इस्टेब्लिशमेंट जी पॉलिसीअ मूजिबि जॾहिं जर्नलनि खे ई संदुनि कीतो लोड़णो पइजी रहियो आहे त पोइ ही नामी गिरामी सियासी अॻुवान पंहिंजनि हेॾनि सारनि ॾोहनि खे कहिड़े हुनूद कासाईअ जे खॾ में पूरे सघंदा। ऐं ख़ातिरीअ सां चवां थो त
पोणनि 2 महीननि अंदरि समूरा परॾेही नौकरी कंदड़ हथ न ईंदा ऐं घणा बची वेंदा, पर सगारी धुर आला अदालतूं ऐं नेब संदुनि पीछो न छॾींदी। चूंडजण खां पोइ बि घणा ई नाअहल थींदा। हिकिड़ो अहिड़ो मज़ाहिया ड्रामो दुनिया ॾिसंदी जंहिंजो स्क्रिप्ट क़ौमी दौलत चोरी कंदड़नि पाण ई लिखियो आहे। छा हीअ हिसाब किताब रुगो पाकिस्तान में ई थी रहियो आहे? जवाबु आहे त पाकिस्तान में उन एहतसाब या पुछाणे जी रफ़्तार एतिरी तिखी न आहे जेतिरी चाइना, तुर्की ऐं मलाइशिया में आहे। मलाइशिया में त महातीर मोहम्मद चूंडूं खटणु शर्त अॻूणे करप्ट वज़ीर आज़म नजीब रज़ाक ऐं संदसि वज़ीरनि ऐं साथारी कामोरनि वटां 5 ॾींहंनि अंदरि पंहिंजा $अरब ओगाड़े वरिता आहिनि। चोर सम्झंदा आहिनि त भाॻिया अंधा आहिनि या सुतल आहिनि, तंहिं करे खेनि ख़बर ई कान पवंदी। पर हीअ टेक्नोलॉजी वारी तरक़ीअ जो अहिड़ो दौरु आहे जंहिंमें निंड सुतल भाॻियुनि खे पतो पइजी वञे त संदुनि ढगो चोराईंदड़ असुल चोर केरु आहे। निगरान वज़ीर आज़म नासिरुल मुल्क न रुगो मुल्क जो अॻूणो चीफ जस्टिस आहे, पर पिशावर हाई कोर्ट जो बि चीफ जस्टिस रही चुको आहे। हू ख़ैबर पख्तूनख्वा जे सभ खां सुहिणी वादी सवात भरिसां मेंगोरा ॻोठ में ॼाओ ऐं पंहिंजी महिनत ऐं क़ाबिलियत वसीले आला अदालतुनि में वॾनि उहिदनि ताईं रसियो। जनरल मुशरफ जे दौर में जिन जजनि पंहिंजे चीफ जस्टिस इफ़्तिख़ार चौधरीअ सां थियल बेइंसाफ़ी ख़िलाफ़ बग़ावत कई हुई, उन बग़ावत में बि जस्टिस नासिरुल मुल्क अकबर हो ऐं नतीजे तौरु खेसि क़ैद कयो वियो। नवाज़ शरीफ़ लाइ त हू शुरू खां ई वणंदड़ शख़्स आहे, छाकाणि त मई 2013 वारनि चूंडुनि महिल चीफ इलेक्शन कमिश्नर हो। नवाज़ शरीफ़ चूंडूं खटे वज़ीर आज़म थियो त इमरान ख़ान 4 सीटनि ते थियल धांधलियुनि बाबति कमीशन खे जांच जी दरख़्वास्त ॾिनी, जंहिंखे नासिरुल मुल्क रद्द करे छॾियो। उन्हनि चूंडुनि बाबति आसिफ़ ज़रदारीअ बि घणा ई भेरा दाहियो त रिटर्निंग ऑफिसरनि RO जेके ज़िली सेशन जज हूंदा आहिनि तिन धांधली कराई। हाणे वञी साबितियूं मिलियूं आहिनि त इलेक्शन जा नतीजा त इमरान ख़ान जे हक़ में आया हुआ, पर तॾोकी आर्मी चीफ जनरल अशफाक परवेज़ कियानी उन्हनि में फेर घेर कराए मियां नवाज़ शरीफ़ खे सोभारो करायो। पढ़ंदड़नि खे यादि हूंदो त अञा केतिरनि ई तकनि जा नतीजा ज़ाहिर थियणा हुआ ऐं नई क़ौमी असेंबलीअ पारां वज़ीर आज़म जी चूंड लाइ अञा इजलास बि न सॾायो वियो हो त जनरल कियानी वर्दीअ समेत नवाज़ शरीफ़ जे घर रायवंड वञी खेसि अॻुवाटी मुबारकूं ॾेई चयो त वज़ीर आज़म जो हलफ़ खणो। जनरल कियानी इहा ख़ुशामद फ़क़ति उन करे कई त जीअं खेसि 3 भेरो एक्सटेंशन मिली सघे, पर नवाज़ शरीफ़ जनरल राहील शरीफ़ बाबति अॻुवाटी संगत सां सलाह करे फ़ैसिलो करे चुको हो। बहरहाल जस्टिस नासिरुल मुल्क पठान हूंदे बि ॾाढो कुंवरो ऐं थधो माण्हू आहे। आसिफ़ ज़रदारीअ खे मथसि बाहियूं हुयूं जो हिन स्विट्ज़रलैंड वारे बैंक में रखियल $60 करोड़ वारे केस में कूड़ ॻाल्हाइण जे ॾोह ते पीपल्स पार्टीअ जे तॾोके वज़ीर आज़म यूसुफ रज़ा गीलानीअ खे नाअहल करे छॾियो हो। जंहिं फुल बेंच उहो फ़ैसिलो ॾिनो उन जो सरवाण जस्टिस नासिर हो। ताज़ो जॾहिं संदसि नाले ते ज़रदारी पिड़ कढी बीठो त खेसि ख़ुर्शीद शाह ज़रिए ख़ाकान अब्बासीअ इहो नियापो मोकिलियो त अव्हां जे वज़ीर आज़म खे हटाइण लाइ चीफ जस्टिस इफ़्तिख़ार चौधरीअ जो दबाव हो ऐं उन खां वधीक तॾोके इस्टेब्लिशमेंट बि गीलानीअ जे
करप्शन मां बेज़ार हुई। यादि करियो त तुर्कीअ जे सदर तैयब उर्दुगान जी घरवारीअ 2010 ईस्वीअ जे महाबोड में ॿोॾ सटियल ग़रीबनि लाइ हिकिड़ो क़ीमती हीरनि जो हार ॾिनो त उनखे विकिणी बेघर थियल माण्हुनि खे आबाद करियो त उहो हार वज़ीर आज़म पंहिंजी ज़ाल खे पाराए छॾियो ऐं ॿोॾ सतायल हज़ारे माण्हू अञा ताईं दरबदर आहिनि। मरीज़नि खे एमरजेंसीअ में जान बचाइण लाइ बरतानिया सरकार जेके अधु डज़न एम्बुलेंस गाॾियूं ॾिनियूं हुयूं, से हुकुमरान धुर सां वाॻियल हिकु शख़्स अञा ताईं दादू मोरो रस्ते ते भाड़ा खणण में पियो हलाए। एतिरो बि अहसासु हिननि माण्हुनि खे नाहे त उहे अमानतूं इस्पतालुनि खे मोटाए वापसि कनि। हाणे ॿुधूं पिया त जीअं गुल मोहम्मद जखराणीअ खे कश्मीर खां बदीन आंदो अथनि, तीअं अली हसन ज़रदारीअ खे मीरपुर साकरो ॻाढ़ो ऐं खारो छाण वारी सामूंडी पटीअ जे सूबाई तक तां ससुई पलीजो वारी सीट ॾिनी अथनि। थोरो वीचार करियो त पीपी जी क़यादत पंहिंजे पार्टीअ में सिंध में कहिड़ा न अमुल माणक ऐं हीरा मोती चूंडे चूंडे गॾु कया आहिनि। वॾी ॻाल्हि त सिंध जे 5.5 करोड़ माण्हुनि में जस्टिस नासिरुल मुल्क जहिड़ो को हिकिड़ो शख़्स बि नथो लभेनि जो उनखे निगरान वॾो वज़ीर कनि। सिंध जे वज़ीरनि मुशीरनि पिणु सरकारी बंगला ऐं गाॾियूं वापसि जमा न करायूं आहिनि। उन्हनि खे आऊं ज़रदारी कल्चर चवंदो आहियां। निगरान हुकूमत जा वज़ीर कबीर फ़क़ति 1.5-2 महीननि लाइ चूंडूं कराइण ईंदा आहिनि। उन्हनि जो कंहिं बि सियासी जमायतुनि सां लाॻापो न हूंदो आहे। खेनि बिना बेरिया थी साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंडूं कराइण लाइ जवाबदारी ॾिनी वेंदी आहे। तंहिं करे उहे चीफ इलेक्शन कमिश्नर जे हुकुमनि खे मञण ऐं उन्हनि ते सचाईअ सां अमल करण लाइ पाबंद हूंदा आहिनि। ॿी अहम ॻाल्हि हीअ बि पढ़ंदड़नि खे यादि ॾियारियां त सिंध जे इंस्पेक्टर जनरल पुलिस अलाह ॾिने ख्वाजा खे गुज़िरियल 1.25 साल खां वठी हटाइण लाइ हाकिमनि वॾा वस कया, पर सिंध हाई कोर्ट जे इंसाफ़ पसंदि जजनि कानून मुताबिक़ फ़ैसिलो ॾिनो त IG पुलिस जो मुदो 3 साल हूंदो आहे। तंहिं करे खेसि 3 साल पूरा करण खां अॻु में हटाइण ग़ैर क़ानूनी कमु आहे। एॾी ख्वाजा सां हुकुमरान धुर उन करे नाराज़ हुई त हिन संदुन ग़लति हुकुम मञण खां इनकार कयो। सभ खां पहिरीं त ख्वाजा हिमत करे मेरिट ते पुलिस में भर्तियूं कयूं, जंहिंजे नतीजे में ग़रीबनि मिसकिननि जा बि पढ़ियल नौजवान पंहिंजी क़ाबिलियत ऐं महिनत ज़रिए सिंध पुलिस में शामिल थिया। न त उन खां अॻु में त जेको IG पुलिस हो सो सिपाहीअ जी नौकरीअ लाइ बि लखें रुपया वठंदो हो। पाण अॼुकल्ह ज़ामिन ते आज़ादु आहे। ॿियो वॾो कारनामो ख्वाजा साहब उहो कयो त सिंध जे ज़रात खे मुकमल बर्बादीअ खां बचाए छॾियईं। कमंद पीड़नि जे सीज़न 2016 में जीअं शुरू थी त ज़रदारीअ जे शुगर मिलनि ॾांहुं कमंद सां भरियल ट्रकूं ऐं ट्रालियूं ज़ोरीअ वराइण वारो पुराणो धंधो शुरू थी वियो। हद जे थाणनि जा सूबेदार ऐं संदुन मातहत दस्तूर मूजिबि ज़ोरी ज़बरदस्ती करण लॻा त आबादगारनि ऐं हारिन नारिन सॼे सिंध में ज़बरदस्त एहतजाज कयो ऐं ज़रदारीअ जे कारखाननि खे कमंद ॾियण खां इनकार करे छॾियाऊं। इनकार जो कारण उहो हो त हिकु त खेनि तमामु थोरो अघु ते ॾिनऊं ऐं ॿियो नाहक उहो त सालनि खां वठी उन्हनि कारखाननि ॾांहुं किरोड़े रुपयनि जूं जेके रहतूं या बक़ायाऊं हुयूं से बि अञा ताईं खेनि न मिलियूं आहिनि। एॾे ख्वाजा हर ज़िले जे SSP खे हुकुम ॾिनो त कंहिंखे बि मजबूर न कनि। हर ज़मींदार खे पंहिंजी मर्ज़ीअ पटांदड़ संदसि पसंदि जे कारखाने ॾांहुं कमंद उमाणनि खां न रोकीनि, छाकाणि त खान ज़ोरीअ कमंद
कसणु न रुगो गैर कानूनी पर गैर इख़लाक़ी अमल आहे। IG पुलिस जे हुकुम ते जॾहिं गाॾियुनि जी वठ पकड़ बंदि थी ऐं आबादगारनि कंहिं बि झल पल खां सवाइ पंहिंजी मर्ज़ीअ मुताबिक़ कमंद विकिरो कयो त सिंध जा असुल हुकुमरान एॾी ख्वाज ते ॾमरजी पिया ऐं अञा ताईं ॾमरियल आहिनि। हिननि खे इहा बि पक आहे त जेकॾहिं ईंदड़ चूंडनि में बि हीउ शख़्स पुलिस खाते जो सरबराह हूंदो त खेनि कंहिं बि क़िस्म जो जुगाड़ या वोटर सां हथ चुरांद करणु न ॾींदो। मूंखे ख़बर नाहे त ख्वाजा साहब कीअं थो वर्ताव करे, छो त जेकॾहिं बेरिया ऐं दबंग ऑफिसर जीअं फ़ैसिला करे हा त लथल वज़ीरनि ऐं मुशीरनि खे सरकारी प्रोटोकॉल में मिलियल हज़ारे सिपाही ऐं पुलिस जूं गाॾियूं हिकदमि वापसि वराए हा, पर अहिड़ी का बि चुरपुर न थी ॾिसिजे। बहरहाल चूंडुनि जो ॾींहुं बि अखि छिंभ में अची वेंदो ऐं साफ़ शफ़ाफ़ चूंडूं कराइण में पुलिस खे माज़ीअ वांगुरु छूट छॾियो वियो ऐं बाअसर भोतारनि ऐं वॾेरनि ठपा हणी दॿाउ भरे इलेक्शन खटी त IG सिंध जी जेका थोरी घणी कारपत आहे सा बि न रहंदी। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जो अहम ऐं ख़ासि कालम जेको तहरीर कयो हुयो दस्तगीर भट्टी, उनवान हुयो निगरान हुकूमत ऐं पुलिस जो ईंदड़ चूंडुनि में किरदारु। अव्हां जे समातुनि जे नज़र कयोसीं। प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया रोज़ानो सुबुह जो 7:30 वॻे, मंझंदि जो 12:30 ते ऐं शाम जो 7 वॻे नशर कयो वेंदो आहे। ॿुधण न विसारींदा। प्रोग्राम जे हवाले सां पंहिंजा कमेंट्स ऐं राया असांजी हिन ईमेल ते ॾींदा। ईमेल आहे info@radiovoiceofsindh.com। तव्हांजे रायनि ऐं कमेंट्स जो इंतज़ारु रहंदो। हाणे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणीअ ते पहुतो। वरी ॿिए बुलेटिन में हाज़िर थींदासीं। ओसि ताईं फाज़िल चना खे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।